शुद्ध हो के जाई के जाई के जाई के जाई के जाई के जाई भाई जगवा से शुद्ध हो के जाई जगवा से शुद्ध हो के श्री राधे। प्रमोद मिश्रा जी के बिटिया की ओर से 50 रुपया, नंदनी की ओर से। गोविंद पांडे जी की तरफ से 11 रुपया का पुरस्कार बा। रिंकू भैया की तरफ से 21 रुपया पुरस्कार बा। हो खब जवान जब शादी होई सबका के नेवाता दियाई दियाई सबका के नेवाता दियाई डोमवे के दौरा डोमवे के डाला से पहिले होई पुजाई जगवा से शुद्ध हो के जाई जगवा से शुद्ध हो के जाई। के भीतर उल्टा टांग टंगाई टंगाई उल्टा टांग टंगाई गर्भ से बहरी ओई पाए बबुआ चमैन दूधावा पियाई जगवा से शुद्ध हो के संजय मिश्रा की तरफ से 21 रुपया पुरस्कार बा।
घट